मुझी अमा पे गुरु दुआऊं सदा पीरन वटा बुजुर्गन ऐं वलियन वटा। चार पुटड़ा हुयस पर मुझी अमा पे गुरु दुआऊं सदा पीरन वटा बुजुर्गन ऐं वलियन वटा। हिकड़ी मूंखे धीद में मूंखे रोइण वारी हुजे, हथ वंडाइण वारी हुजे। नेठ घामी वई दुआ ऐं मुंहिंजो हुयो जनम थियो नंढड़े मजाया या। पर अमा हो कीन सोचो हिन समाज मन जो रत छात आहे। पर अमा हो कीन सोचो हिन समाज मन जो रत छात आहे। उनखे जीअण जो हक आहे। छा उहा इल्म हासिल करे सघंदी भला? छा भला आस पास को भलो स्कूल आहे? छा भला आस पास को भलो स्कूल आहे? वधी जॾहिं थींदुस वॾी मुंहिंजी सुञाणप मूंखे मिलंदी। मुंहिंजा हज़ारे ही सवाल मुंहिंजी अमा ॿुधंदी बि आहे, खिलंदी बि आहे। मुंहिंजी अमा मिठड़ी अमा तुंहिंजा लखे एहसान आहिनि मूं मथां। तूं ॾेखारी दुनिया जी बाक़ियां ॼाणी आहे मुंहिंजा नसीब। ही सखियूं मुंहिंजूं अखियूं तन सभिनि जे दर्द जो दरमान थी पवां। आऊं बि शलिन जग ते इंसान थी जी पवां। आऊं बि शलिन जग ते इंसान थी जी पवां। आऊं बि शलिन जग ते इंसान